अस्सलाम वालेकुम। आज हाव तोह अस प्रोन हमाम अगर रिपेयर आसे करुन किथ पे छ करान। वलियो रोजियो असे जुड़ित। यह हमाम प्रोन हमाम यह खोलमुत यमो उस्तादो। अत पकिन यह दह लोगमुत यह तुह वुचान वीडियोस मज। यपर किन हमाम यम खोलान अत ऑलरेडी यह कन अख फुटम यस क्रैक गमज गज पे नम अमिक तर बारामूला कन वनान कशिर पे। यह गो अंदर हाल अमुक अत हम साइड गज नव गज इस पुरानी गज सह खोर साइड यमो थम। उस्तादो कर काम स्टार्ट यह गो यपर दह नेरान दह कल बह वनान यह पस गोमुत यह हमाम अस कर मशवर सन एक्सपर्टो वोन कि थजरावन यह 4 आंच यह गई पुरानी हमाम गज अमे साइड जालान मगर यम दिक्कत जालनस मज दुह वारिया जमात गसान यम तंग आमुत यह बूय तंग आमुत हमाम सत तम पे कोर अस कॉन्टेक्ट गए अमिस वलियो अस हावो तुह यह गज ये बिल्कुल स्पेस कम यह उस्ताद अकिस स्टीमर लगत यह कार्टर तुम वो ये 2 फुट थम यमो अत दबस मज पे वसन पुलस पे जालन हमाम यम स्टेज तम पे गए अस खोल यह हमाम तो वह करोन नव कंस्ट्रक्ट तह हावो यह कि रिपेयर किथ पे कर यम साइड खोज अस गज यम गई पुरानी पिलर तो यह गो हमाम नबर कन थोमुत अस पन साइज पन्ने सत वलियो नबर हावो तुह हमाम गज बनान उस्ताद वस नव यमो लाग सेर अत नबर कन स्टीमर इंस्टॉल कर अम पे फिलहाल करो अंदरम कम अस पे यह शॉर्ट ही वीडियो अम मूजूब कि तह यी समझ मेहरबानी कर रोजो जुड़ित बे करो यह वीडियो शेयर ताकि बे सस बस कंस अगर आस लागुन सह कर कॉन्टेक्ट यमन सत दिन तमिस ठीक कर तो यह गई अमिच पुरानी हमाम दर यह अमुस वो गस यह खराब लजम गसने मगर यमो दोप अस लगो ये करो वापस यूज करो ठीक यह बनो यमो हमाम गज वो नबर अत पलस्तर थोड़ा कोरमुत यप बे त्रुमुत बाजर वाजर अम पे गस नो पलस्तर अत यह गो चून सर्कि हुंद मसाल त्रावान अत यह गो हमाम थोमुत यमो साइज लगित पन पन क्या यमन पन पे तम पे हावो तुह अस वो अंदर अचित बे अक लट वो कसा कम स्पेस यह पुरानी गज ये मज पे सान माजन बेन या सस बस पे जालन यह दह करा अत जालन कहें कमर तह माशाल्लाह बोड़ वो कोर अस चेंज अस कोर हम गज नबर कन अमिस कस परेशानी सजम तक अस हमेशा दोपन अस करो कम हमेशा साफ सुथर तेल ये ठीक पे करान पाबंद वादक तेल तुह तह सपोर्ट करान यपर कर कम यपर कोड़ कुलबा अत ब्या दह नेरनुक यपर गज यमो थमस अल्लाह ताला इंसान दिमाग दितमुत दिमाग गस इस्तेमाल करो अत यमो आयर पाइप त्रमस तम सात सह बनो मे दह कलबह वन ब्या यह गई गज अत चैनल वनल बाजाबत चून सर्कि बाजर लगत कहीं प्रॉब्लम अत यम गई उस्तादो हेत वो गोडनुक हमाम रद लागुन अत तर वर कम्प्लीट कर फिट कर हम अत 10 कलबह तो अत पेलिंग कर पेलिंग लोग अथ अत यह गई तुम वो यह गो हमाम रद कम्प्लीट शार्ट बनावान वीडियो तक आज फुर्सत कम सारी काम दोस पे आवर चाहे कह ऑफिस मज चाहे कह कुन जाए अगर तह तह लागुन हमाम तुम करो अस कॉन्टेक्ट हाजिर तुंद खतर सोन कॉन्टेक्ट नंबर दित अत पे करो कॉल अस करो मशवर लफ्ज करो आराम सान वात सन टीम तोर यह कोरवस तो हमाम हेतु कम्प्लीट कर तह ब्रो कन हमाम गारंटी इंशाल्लाह रहमान यह हमाम कामयाब अम बॉय कोर दखर तम पे कम्प्लीट गो यह गो खुश तक मकल परेशानी पे अंदर यह हमाम जालन नो यह दह करान अत बना बिहन यमन कहें यह आसन ना आसन हशी कथा तो